जाना जेबे करबे तोरा गर्दन हम तोड़ के के बुढ़िया आई तोरा खान पियल से पहुन का हड्डी तोड़ देबो तोर पहुन का हड्डी हां बुढ़िया बुढ़िया तू गाय के कटा के बुढ़िया बच्चन खटो नहीं तोरा हां बुढ़िया लाज शर्म नहीं होई हां सब पोखर में जाके डूब के मर जा पहिलवा से लेकर जोना फोन करियो भाई कटनी के जा तू भेंट हम करे तोरा बाप से भेंट करबे हमर घर में टपकी तो या तोरा जरे फरिया में करबे नहीं जगह या भाई कटनी बुढ़िया कही के अपना भेड़ खो लगे अपना भेड़ का खो हमरा भेड़ का केहन खाबे तू खाना कर दे हमरा बुढ़िया फेर पैसे छिए बताई कितना करबो तो टांग हाथ तोड़ के भोगे वो अत सब चोट लगे पिलवा फरतो गेरा बूढ़े भी हमरा से बेसी दशा है तो जैसे भैया के कब है हम काम से चलावे तो ही अगुआ बन के क्या दली गोर की काम